बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। बिलाईगढ़ अंतर्गत ग्राम पंचायत टेढ़ी भादरा के आश्रित ग्राम गगोरी तड़ा के ग्रामीण मन सरपंच के संग अनुविभागीय अधिकारी कार्यालय पहुंच के एसडीएम ल ज्ञापन सौंपिस अउ परिसीमन कर वार्ड बढ़ाए के मांग करिस। के जनसंख्या 2011 जनगणना के आधार म 599 हवय, जबकि मतदाता सूची के अनुसार 451 हे अउ सिर्फ दू वार्ड बने हे, जेकर परिसीमन कर तीन वार्ड अउ बढ़ा के कुल पांच वार्ड करे के मांग करत हे। उहें, सरपंच अउ ग्रामीण के मानिन त वार्ड परिसीमन ल लेके पहिली भी 2013 म मांग करे जा चुके हे। ब्लॉक अउ जिला कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी बलौदाबाजार भाटापारा के दस्तावेज के माध्यम ले सूचनार्थ प्रतिवेदन दिए गए रहिस। बावजूद आज तक एक चुनाव बीत जाए के बाद भी परिसीमन कर वार्ड विभाजित नइ करे गए हे, जेकर कारण ग्रामीण मन म रोष हे। हम लोग 2013 से हमारा वार्ड को बढ़ाने के लिए मांग कर रहे हैं। हम लोग वार्ड के लिए जनपद भी आए और कलेक्टर ऑफिस भी गए, उसका हम लोग को, हमारे पास पावती भी है और अभी तक उसका कार्रवाई हम लोगों को नहीं हो रहा है, तो हम कहाँ जाएँ? सरकार अभी आदेश दिया है कि निर्वाचन आयोग ने कि हर ग्राम, हर लोगों में, पंचायत में वार्ड या अलग होना है, आदेश दिए हैं। तो हमारे गांव का क्यों नहीं बढ़ रहा है? 2013 से लेकर अभी तक 2019 तक। का मांग ये है कि गगोरी टांडा ग्राम पंचायत टेढ़ी भदरा का आश्रित ग्राम है और आज से 25 साल से यहाँ पूरे जनसंख्या में कुल लगभग हमारे यहाँ पंचायत में 1600 जनसंख्या है और वार्ड केवल 10 है, जिसमें लगभग दो गांव की जो जनसंख्या है वो बराबर है, 600-600 के लगभग। तो एक ग्राम पंचायत टेढ़ी भदरा जो हमारा गांव है, उसमें पांच वार्ड है और गगोरी टांडा में केवल दो ही वार्ड है। तो आज तक हमारे ग्रामीण जो है मांग करते आ रहे हैं, जो भी चुनाव है उसमें हमने आवेदन दिया है, उसका पावती भी है, उच्च अधिकारियों को हर बार अवगत कराया जाता है। हर तरह से हमने प्रयास किया और आज भी इसी सिलसिले में हम एसडीएम साहब से पूरे ग्रामवासी, सरपंच, पंच गण जो है आए हुए हैं कि वार्ड को बढ़ाया जाए, वहाँ का परिसीमन कराया जाए, क्योंकि शासन से भी आदेशित हुआ है कि वार्ड बढ़ाया जाए, ग्राम पंचायत बढ़ाया जाए। उसी सिलसिले में हम लोग यहाँ पर आए। एसडीएम ने क्या जवाब दिया? एसडीएम साहब को अवगत कराने के बाद उन्होंने कहा कि आवेदन दीजिए, नियमतः कार्रवाई किया जाएगा, आपको अलग से तारीख भी दिया जाएगा और जो भी कार्रवाई होगा उसके बारे में आपको अवगत कराया जाएगा लिखित में। इस प्रकार से उसने हमें आश्वासन दिया है। बहुत पुरानी मांगें हैं। गगोरी ग्राम पंचायत टेढ़ी भदरा के जो कुल जनसंख्या 1448 होने के कारण हमारी मांगें थी कि वार्ड बढ़ाया जाए, वार्ड का परिसीमन किया जाए और हमारी चार वार्ड, 1448 के हिसाब से 100 के आंकड़ा में माने 14 वार्ड बनता है, तो हमारी 10 वार्ड है, तो चारों वार्ड बढ़ाया जाएगा। तो हमारी पुरानी लंबी मांग है। हम लोग 2013 के चुनाव पे, 2018 के चुनाव पे हमने मांग की। अब शासन के अनुसार, राजपत्र के अनुसार जब चुनाव का प्रक्रिया चालू है, तो उसमें हमने आवेदन लगाया है कि हमारी वार्ड पूर्णतः 14 वार्ड किया जाए, कर हमने मांग की है। अभी ये कितने वार्ड हैं? अभी 10 वार्ड हैं। अभी एसडीएम क्या बोला, क्या आश्वासन दिया? उसने बोला कि माने ग्राम पंचायत टेढ़ी भदरा का आम चुनाव 2018 में हो चुका है और नेक्स्ट जब चुनाव होगा तो उसमें ये प्रक्रिया में आप लोग ध्यान देंगे, आपका वार्ड बढ़ेगा। पूर्व में 2018 में भी हम लोगों ने आवेदन आया था वार्ड के लिए, उसमें भी बोले थे कि परिसीमन का आदेश नहीं है, वार्ड का परिसीमन नहीं होने के कारण काम नहीं हुआ। अब देखना होही के शासन प्रशासन ए ग्रामीण मन के मांग ल लेके पंचायत के परिसीमन करथे या नइ, ये अब देखे वाला बात होही। बलौदाबाजार ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।